जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही ते नारी मन बर पति देवता हे। अउ परम धाम ग्राम सरईपाली में, हाँ, सुंदर अवसर में प्राप्त होए हे। अउ इहाँ श्रोता मन अतका जागरूक हे, हे नी? कोन जनी कब के रामायण होथे तुलसी जयंती में, तेला वो गाँव वाला मन नहीं जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवत कथा प्राप्ति होथे ना, तब अइसने होथे अगाध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1-2 साल, 2 साल के का बात हे भाई, भगवत कथा जीवन भर के कोटा हे, हे नी? जब तक सांस हे तब तक भगवान बर आस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर जोरदार, एमे गोठियाए बर। कइसे? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाओ, एमे भगवान के नाम लगाओ, तब कथा म आनंद हे। तो एक बार के बात हे, 88,000 ऋषि मुनि महात्मा मन ना सुएल नाम के पर्वत में यज्ञ करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार ऋषि पर्वत सुमेला, संत महात्मा मन के मेला लग गे, राजिम मेला लगथे न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने महात्मा मन यज्ञ करे बर सुएल नाम के पर्वत में सबो महात्मा मन सकलाए, दुनिया के कल्याण करे बर जग करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार, हे नी? साधु संत मन धर्म ल बचा के राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भारतवर्ष ऋषि प्रधान देश कथे। अब बने महात्मा भाई, हाँ, आजकल के दोखहा मन जेल में उइलत हे, देखत हो नी, कई ठन घटना करत हो, महात्मा नी होय हो, सब आके हमर देश ल बदनाम करे बर तुले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ऋषि प्रधान देश हे, हे नी? अउ इहिचे के विद्या ल अर्जन कर करके विदेश के मन ह नाम कमात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज संत के रूप मन में सब विदेशी मन आए आके, हे नी, हमर देश ल बदनाम कर देथे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार के बात हे, सुएल नाम के पर्वत में 88,000 ऋषि मुनि महात्मा सब बइठे हे, बड़े जान विशाल बरगद के रूख, अउ बर रूख के खाल्हे में यज्ञ करत हे, भगवान ला आहुति प्रदान करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, हे नी? त दू झन पंडित मन भगवान बर प्रसाद बनात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, खीर, हे नी, भगवान बर खीर बनात, ये मटेरियल, तग, अमृत के समान खीर ददा, समान खीर बनात हे, सादा गइया गोरस, लौंग, इलायची, काजू, किशमिश, बादाम, ये मटेरियल, हे नी, अउ खीर बनात हे ते सुगंध बादर में उड़ात, अउ बादर में उड़ात रहे ना, त देवता मन के लार चुचवा जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान यज्ञ नारायण ला भोग लगे, अब भोग लगे त हम प्रसादी ल हमू मन पावन करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई अच्छा चीज मिलथे तब मुंह पानी आ जाथे नी। हाँ, दूसरा रसगुल्ला खाही त दूसरा के मुंह उलत रथे, पानी आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने देवता मन के लार चुचवा जात हे, यज्ञ नारायण ला भोग लगही, तहन हमू मन पावन करबो। ये प्रसादी बनत हे भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसादी बनत हे, पंडित देवता मन दू झन बनात रहय ना, वहू मन आहुति डारे ल चल दिन गा। आहुति डारे ल दिन हे, ओतकी जुवार घटना घट गे का? वो बर रूख में रहय विशाल, हे नी? खोर्रा, अउ खोर्रा में रहय एक ठन सांप, अउ सांप ह जहर में पगला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप के जहर ज्यादा हो जाथे ना, तब पगला जाथे वो, अउ रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबे बर कूदत हे, हे नी? कई झन कहत हे, "ओती झन जाव रे, डोमी सांप ह पीला फोरे हे, चाबे बर कूदत हे।" कइसे? त पीला फोरथे ते चाबथे। अउ मुड़ी ल डोलाव पथरा हो। अउ तुंहरो मन के पीला हे, एको झन ल चाबे हो तुमन? सांप के जहर ज्यादा हो, कइसे? अउ जहर ज्यादा होगे नी त सांप पगला गे, मइनसे घलोक पगला जाथे। धन ज्यादा होगे त पागल होगे आदमी, परिवार ज्यादा हो जाथे त पगला जाथे, ताकत ज्यादा हो जाही नी तभो पगला जाथे। भाई मन ज्यादा हे, ते मन पगला हे। हमसे लगना नहीं, 10 झन भाई हन कहात या। रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, डेरउठी म दिया बरइया नहीं बाँचिस, ते 10 झन बाँचबे। त बल के अहंकार मत हो, धन के अहंकार मत हो, कइसे? ताकत के अहंकार मत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन दौलत के अहंकार मत हो भाई, वो लक्ष्मी का तोरेच कर नहीं रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सदुपयोग करबे तब वो लक्ष्मी के निवास रही, अउ धन के अहंकार करबे त लक्ष्मी थोरे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सांप जहर में पागल अउ फन ल पटके, त जहर ह टप टप टपकत कहाँ? वो खीर बनत तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खीर बनत तेमे, हाँ, जहर ह टपकत हे। साधु मन यज्ञ करत हे, पंडित मन घलोक आहुति देत हे, अउ भगवान ल भोग लगाए बर खीर बनत तेमे जहर ह टपकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला एक ठन गिरगिट देखत रहा, गिरगिट। वो गिरगिट ल चिंता होगे, हे भगवान, देख तो, साधु महात्मा मन दुनिया कल्याण करे बर जग करत हे, हे नी? अब ये दोकहा सांप हा भगवान बर प्रसाद बनत तेमे जहर ल टपका दी। कइसे? अब ये जहर ल भोग लगही त पाप लगही, जहर ल थोरे भोग लगाबे भगवान के, पाप लगही। अब प्रसाद के जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बांचे, बिना टिकट के अधरे अधर चल दिही मन। जहर ल खाही ते बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करां? अउ वो सांप ह खों खों पटकत हे फन ला, जहर ह टप टप टपकत हे, अउ देखते देखत एक घांव फन ह नी परिस गा, बैलेंस बिगड़ गे सांप के, सलसल ले वो खीर में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सांप ह गिरही खीर में, डबकत खीर में बांचही वो, सलसल ले उसना गे खेड़हा चानी सही। त गा रफ रफ ले बइठ के खीर में, हाँ, ऐंठी मुर्री होगे जलेबी बरोबर। जलेबी के सांचा माचा नहीं, सांप ला मार के भून देन, जलेबी असन हो जाथे। ऐंठी मुर्री होगे, अउ तरी में बइठ गे रफ रफ ले। एला देखा तो टेटकी गिरगिट। कइसे? हाँ, रुंधना मन में रथे बखरी में ते टेटका हे, अउ टेटकी जंगल में जाबे तब मिलही, फक ले कल फूलो देथे। क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहीं? जंगल वंगल में जाबे तब मिलही, एकर फूलथे, अउ टेटका के नी फूले एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोला छोटे रथे हो, टेटकी हो। उही गिरगिट देखत रहा, कथे हत तोरे दोकहा सांप, जहर ल टपकाए टपकाए तहू टपक गे। भोग लगही त पाप लगही, प्रसाद खाही त एको डढ़ियारा नी बांचे, मर जाही। अब एला मैं जानत हंव, कोन जनी अगले जनम में का पाप करे हंव, ते गिरगिट योनि धरे हंव। अउ जान सुन के साधु मन ल नी बचाहूं नी, त कोन जनी भगवान मोला अगले जनम में का जनम दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करां? तब पंडित मन ल कथे, प्रसादी बन गे? कथे, हव महाराज, प्रसाद बन गे। जाव ले आव, भगवान ल भोग लगाबो, यज्ञ समापन करबो। अस्ताचल जात हे सूर्य देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंडित मन आइन अउ खीर ल उतारिन गा, अउ उतारिन तब गिरगिट कथे, हे भगवान, एला लेगही अउ भोग लगही, पाप होही, अउ प्रसाद एक खाही, एको साधु नी बांचे, सबो झन मर जाही। कइसे करांव? त इकर प्राण ल बचाए बर इकर देखौटी में कूद देथों। कहाँ? ई खीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन के हित के सेती वो गिरगिट डबकत खीर में कूद दिस गा। कइसे? सांप असन मर के गिरगिट बांची गा, फड़फड़ाइस अउ प्राण निकल गे। एला एक ब्राह्मण देख डारिस, कथे, "अरे, ये तो अशुद्ध हो गे।" कइसे? टेटका गिर गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेटका गिर गे खीर में। त एक झन अउ पंडित रहा, ते कथे, "एक काम कर ना, ते अउ मैं जानत हन, दूसरा थोरे देखे।" त कइसे? एला काड़ी में हेर अउ फेंक दे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काड़ी में हेर अउ फेंक दे। पंडित कथे, "एमे खीर में गिर गे हे अंदर। वो गिरगिट ला पत्ता में राख दो अउ खीर ला गंगा में विसर्जन कर दो, जाव।" त भोग काला लगाबो महाराज? एक काम करो, तुलसी दल ले आव किस। अउ तुलसी दल ला भगवान ला भोग लगाए लग गे। भोग लगा दीन, वो गिरगिट मरे रहत तेला पत्ता में राख दे हे, अउ साधु मन गंगा में खीर ला विसर्जन करत रहे गा। अउ जइसे विसर्जन करीन, तब का खीर थोरे हे, ओमे सांप गिरे रहा। अउ सांप निकलिस ना, हाँ, मरा सांप। तब साधु मन कथे, "अरे, ये गिरगिट फोकट में प्राण नहीं दे हे भैया, हमर प्राण ला बचाए बर आहुति दे दिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा जाके कथे, "प्रभु, ये सांप, हाँ, ये खीर में सांप गिर गे रिहिस, अब इही कारण होही कि वो गिरगिट हमर प्राण बचाए बर, हाँ, अपन प्राण ला आहुति दे दिस।" हाँ, तब महात्मा कथे, "ये गिरगिट बड़ा धर्मात्मा जीव हे।" तब एक झन अउ रहा पंडित, ते कथे, "महाराज, जब अतक कन धर्मात्मा हे, हित अनहित पशु पक्षी व जाना, हमर तन ला बचाए बर अपन तन के आहुति दे दिस, त अतका पन धार्मिक हे, त अगले जनम में का पाप करिस होही गा? तेमे गिरगिट योनि धरे हे, एला बतातेव।" तब महात्मा कथे, "सुनव, ये अगले जनम में का रिहिस तेला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब महात्मा मन बइठ गे। गुरुजी बताए लगे, ध्यान लगा के सुनव, अगले जनम में गिरगिट हा नंबर एक के जुआरी अउ शराबी पर नारीगामी रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाम्हन ब्राह्मण अउ वेद पुराण नइ जाने, रात दिन मंद मउहा पी के आय अउ ब्राह्मणी ल गरू गाय सही मारे गा। कइसे? मार के मारे दरर गे ब्राह्मणी। परोसिन मन आके कहय, बहिनी, ते काबर होस ओ अजरहा बाम्हन करा, रात दिन मारथे, एक काम करते, ते मइके चल देते बहिनी, एको दिन मार के मारे तोर प्राण निकल जाही। तब कहे लगे बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति ल छोड़ के नी जांव। तब तो एक झन कथे, तोरे बर कथन ते हमन ल अउ सिखोथस ए, हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी त ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन ओकर मार गारी खाए बर थोरे आए हन, हम ही कमाबो, हम ही ल मारही। कइसे? हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, त सील ल पटक देतेंव थोथना म। भले मारतिस ते मारतिस, अइसे कहिस नी, तब तो कहे लगे, बहिनी, पति देवता ए, उसने नी गोठियाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, एला समझाबे त हमन ला समझाथे, मरन दे, मार खान दे। चलो यार, किरम चलते चली। कइसे? बाम्हन के त आदत रहय ददा, पी खा के आधा रात ले आय। ए रामगढ़ के देखत हे, अइनी पी खा के आथे, अउ दू दू ठन कुकरी अंडा धरे, फूटे ते रसा असन वो चुचुआत। अब उसने तो हे, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बंगाली चिरा गे हे, धोती चिरा गे हे, अउ नखरा बतात आथे, आदमी ल देखथे त अउ नखरा बताथे, शराबी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका धुर ले बने अही, अब बने बने आदमी दिखही नी, तिकर अउ जादा लड़बड़ाथे वो। कइसे? जब ओतका लड़बड़ात हे, त ओ डहर ले कइसे आत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अउ खटखटाय लगे दरवाजा, खोल, मर गई क्या? खोल फाटक, खोलिस दरवाजा गा। पंडितिन कहय, महाराज, बाम्हन घर जनम धरे।